शाह जे रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधण वारनि खे भलीकार। वीडियो जे आख़िर में शाह लतीफ़ सरकार जी वाई ॿुधाई वञे थी। वाई ॿुधण जे लाइ वीडियो पूरी ॾिसंदा कयो ऐं लाइक शेयर कॉमेंट्स ज़रूरु कंदा कयो। अगरि चैनल ते नया आहियो त पोइ चैनल खे सब्सक्राइब बि करे छॾींदा कयो। महिरबानी, शुक्रिया। नासींदे निगाह पिरीं कज पिरीं ॾे, नासींदे निगाह पिरीं कज पिरीं ॾे, अहवाल आजिज़न जा उखज लॻ अल्लाह, रोज़ निहारीन राह अखियूं अव्हां जे आसरे। चङा चंड चएज सनीहा खे सजणी, चङो चंड चएज सनीहा खे सजणी, मथां आङर उभरी पिरीं जे पैज, झेणो ॻाल्हाएज पिरीं वञे हथड़ा। उभर चंड पस पिरीं तूं ओॾा मुंहुं ॾूर, उभर चंड पस पिरीं तूं ओॾा मुंहुं ॾूर, सजण सतावल में चोटा भरे कपूर, पेरीं आऊं न पुॼणी बाबुल ॾेई न ॿूर, जंहिं ते चढ़ी असूर संहिंजे सजण सेटियां। धणी करींदे कॾहिं हयाती हे कांद, धणी करींदे कॾहिं हयाती हे कांद, मन में मुश्ताकनि जे के रंजाई रांद, पिरीं ॾिसांदड़ पांद ॻुझ ॻरियां कनसीं। हींअरे सजण सारिया किथे हूंदमि हीर, अची लालन न ॾेई मथे पलंगनि पेर, थी वरोहण वेर ॻुझ ॻरियां सीं, करहो न के कान पिरीं आऊं न पुॼणी, करहो न के कान पिरीं आऊं न पुॼणी, जो मूं रात रसाणी नीए साजन साण, मूं न हेणो पाण वेठी नीण निचोयां। करहा कसर छॾ विख वधंदे पाव, करहा कसर छॾ विख वधंदी पाव, मुंहिंजो हलण उतहीं जिते जानिब जाओ, तोखे चंड चारियां ॿियो विख लाणी खाओ, ईअं उठ उठाओ जीअं हूंदी रात हुत मुड़ूं। कसर छॾ कंवाट विखूं विझ वधंदियूं, सनी सिपरीअ जी वंगी पाण में वाट, छॾ झोरीअ ॾे झाट न हूंदी रात हित मड़ूं। आणी ॿुधंदमि वण जा मां मुखड़ियूं चरी, कंधा तोरो करहो लिखियो लाणी खाओ, उन मई सिंधी माउ मूंखे ॻाल्हिणियूं ॻोढ़ा कयो। मुया मुञ मिनत उञ मुंहिंजी करहा, झाॻींदे झर पटियूं मतां करीं कथ, सुपेरियां जे सथ मूंखे नीए मेड़ी। गलगाना या कूत जा, गलगाना या कूत जा मोतियुनि ॻठिस माल, कदीफ़े जी करहा हेदी पाण हाल, चंदन चारीन जाल जे मुंहुं रात रसाणी। मुया तूं मुहार सॼी पायां सोन जी, चारीं चंदन चोटियूं नायूं मेंदी ॾार, संदे पीउ पचार जे मुंहुं रात रसाणी। उठ न वञे विख सीं चरी न चांगो, लॻियस नायक नींहं जी निहोड़ी नांगो, छॾे सर सांगो रड़ही रंद पिरीअ जे। वही मुंझी वॻ खथूरी ॾार चरी, माउ पंहिंजी करही पधर पग न लॻ, जग सीं झेड़ो जग हीअं सीं हथ चरी। अॼु न अखियुनि ॾार करहो जीअं काल्ह हू, अङण आयो न करे पाहोड़ी पचार, जेकिस मंझि कतार कावल चयाई वाव जी। मुई माकाई वधो वात वलियन खे, ख़बर थी खेट धणी खे वधोड़ा वाही, करही काकत छॾे वरियस न वाही, चांगी चरियाई वई वेचारी विसरी। वटी सेठ सोट पाव पंहिंजे करही, वलियूं वास वरियूं पहिरियूं मथे पट,
चांगी चट त पोइ न रहंदो पधरी। कढ़ीअ खे कीअं विधमि पद पलण जा, लेड़ो लाड़े खेचरी नीर साण टई। चांगी संदे चट में साहिब विझ सईं, उभायोसि ईअं लतफ़ साण लतीफ़ चए। चांगी चई चकियासि मथां उख न अलही, जिंहिं वल घणा वाठियासि उन्ही सी आर लॻियासि। चौधारी चंदन वण पची पोग पयासि, रुवारी रत कयासि हिन कधा तोरी करही। उथी अढ़ाईंसि छॾियो त छेक थियो, खारायां खड़ियो वञी पाणी पाईंसि। ॾावण तंहिं ॾाईंसि जीअं चरी ऐं चंगी भणो। दो दोस्ती दूर पेर, दो दस्ती दूर पेर सीने संघर रख जी। माउ मुंहिंजी करही ताज़े फुलनि हीर, तंहिं कामण कंदी केर जो मुंहुं वटि मेस रहे। कंहिं कामण कया कंहिं भंभोलियनि करहा, अखियुनि मथे अखिया पड़ में पेर गुनाह। वॻ क विसरिया ॿुधो जीअं कहाणी वीहीं। खाई न खटणहार चंदन जा चोपा करे, अगरि ओॾो न वञे सर खंड लहे नसार। लाणी जे लॻार म्यो मतारो कयो, चांगा चंदन न चरी मोया पीअं न मोक। अगरि ओॾो न वञी थकियो छॾींसि थोक, लाणी वचां लोक तूं कहिड़े अखर आहिड़े। जियां कूड़ ॿ काठियूं 5 लखनि पाव, मुयो तंहिं मागा ॾेहाणी ॾार चरी। लख लाखीणो करहो कोड़ी ॾिए काह, एलाचूं आहर में ॿोझ मेंही खे पाव। किथ न कंदो काव जे पलाणियो न पिरी मड़े। आख़िर में भाई आहे, वहली वनम वहामी रह रात राईंदसि पिरीअ खे, शमो थींदसि शब में उन ख़ुशी खां खामी। बाबूअन संदी बाह जीअं ॿरां शाल उझामी, पिरत जा पीतम जे सा कीअं परोड़ी आमी। मूंखे मूं पिरीअ जो आहे दर्द दवामी, आहियां यार सैयद जो कान रहे का खामी। हूअ जे लओं लतीफ़ चए मूंखे आहे मदामी, रोशन थियां रुञ में जे हथां लओं उन्हीअ लामी। कारे सा कयाम सईं होत झिंझो हामी, आयमि तंहिं लोक सां जेसीं मां चवां सामी।